अरे त का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे बोले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के जवना गाना के बेसब्री से इंतजार करत रहनी सन। फाइनली उ गाना रिलीज होके जा रहल बा। जवना गाना के टाइटल बा लहंगा में मीटर 2। अरे बोलो लहंगा में मीटर 2 गाना कब तक आता गाना चैनल पे आता कौ तरीके रिलीज करल जाता। गाना कैसन होके बा, गाना के लिखले बा, पूरा फुल जानकारी मिली तोल के ई वाला वीडियो में। तो तोल ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ लहंगा में मीटर 2 गाना के लिखले के बाद गाना के लिखले बड़न कृष्णा बेदर्दी। अरे भाई गाना के लिखले बड़न कृष्णा बेदर्दी। बाकी तो लोग के ई वाला गाना में म्यूजिक सुने के मिली विनय विनायक के। अरे विनय विनायक म्यूजिक डायरेक्टर बड़न ई वाला गाना में म्यूजिक दिले बड़न। बाकी बात कर ले कि हाँ गाना कैसा निकल बा लहंगा में मीटर 2। तो भाई लोग गाना बहुत ही जबरदस्त होके बा। अरे भाई लोग बहुत ही झकास हिट सुपर हिट खतरनाक महा खतरनाक गाना होके अलावा जौन गाना के टाइटल बा लहंगा में मीटर 2। बाकी तो लोग बता दी कि गाना गईले के बाद गाना गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। अरे भाई ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और फीमेल सिंगर शिल्पी राज दोनों आमदी में आवाज दिले बा गाने में। और भाई लोग बहुत ही झकास बहुत ही बेस्ट बहुत ही खतरनाक महा खतरनाक गाना बा। बाकी तो लोग वाला गाना में वीडियो फॉर्मेट में देखे के मिलन खेसारी लाल यादव और रक्षा गुप्ता। अरे भाई रक्षा गुप्ता और खेसारी लाल के साथ लहंगा मीटर 2 के गाना के पोस्टर गाना के वीडियो शूट करल गल बा। और गाना बहुत ही लाजवाब बा खतरनाक बा महा खतरनाक बा। काहे कि वाला गाना के बहुत ही क्रेज बनावल गल बा। और आज से 1 महीना 2 महीना एक 1.5 महीने पहले ही ये वाला गाने के मिनी पोस्टर आ रहा बिना नाम टाइटल के साथ। और वो भी मिनी टीजर बहुत ही वायरल बा। और फिर एगो कुछ आयल मिनी टीजर खानी और ओकरा बाद फिर एगो पोस्टर आ गल बा। और भाई लोग बहुत ही जल्द खेसारी लाल यादव के लहंगा मीटर 2 गाना आवे वाला बा। बाकी बात कर ले कि लहंगा में मीटर 2 गाना कब तक रिलीज कर ली। तो भाई लोग 2 से 3 दिन के अंदर बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पे रिलीज कर ले। तो लोग वेट कर लेंगे। गाना बहुत ही खतरनाक मस्त झकास बा। 2 से 3 दिन में तो लोग बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पे गाना सुनने के मिली। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे। गाना के जरूर सुने लेंगे। गाना का है कि बहुत ही बारूद बा बहुत ही महा खतरनाक गाना बा। बाकी तो लोग वाला वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव के फैन बढ़ तो एगो अच्छा सा कमेंट जरूर कर लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।